जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज ले शुरू हो गे हे। सत्र के शुरुआत राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन के अभिभाषण ले होइस। राज्यपाल ह अपन अभिभाषण म कहिन कि प्रदेश के वर्तमान सरकार ह समृद्ध किसान संपन्न प्रदेश के अवधारणा म अमल करत किसान मन ल धान खरीदी के बकाया बोनस राशि बांटे हे। माईलोगिन हितग्राही ल हर महीना 1000 रूपिया के सहायता राशि दे बर महतारी वंदन योजना ल घलो मंजूरी दे हे। संगे संग तेंदूपत्ता संग्राहक परिवार मन ल मानदेय घलो 1500 रूपिया बढ़ाए अउ प्रधानमंत्री आवास योजना म छूटे हितग्राही मन ल 18 लाख पक्का मकान देवाए के प्रक्रिया घलो शुरू कर दे गे हे। प्रदेश म महतारी वंदन योजना म ऑनलाइन अउ ऑफलाइन आवेदन के पंजीयन आज ले शुरू हो गे हे। आवेदन जमा करे के आखिरी तारीख 20 फरवरी हे। 8 मार्च के पात्र महिला हितग्राही मन के खाता म राशि जमा करे जाही। महिला अउ बाल विकास विभाग ह स्पष्ट करे हे कि कहूं कोनो महिला के तीर ओखर बिहाव ले जुड़े दस्तावेज नइ हे, त वो ह एखर स्वघोषणा शपथ पत्र दे सकथे। थल सेना म आने-आने पद म अग्निवीर सैनिक के भर्ती बर ऑनलाइन आवेदन 8 फरवरी ले करे जा सकथे। रायपुर स्थित सेना भर्ती कार्यालय के प्रभारी अधिकारी ह बतइन कि ऑनलाइन आवेदन जमा करे ले संबंधित पोर्टल 21 मार्च तक खुले रही। राज्य सरकार ह काली रथिया आईपीएस अधिकारी मन के तबादला करके ओखर नवा पदस्थापना के आदेश जारी कर दे हे। एमा 25 जिला के पुलिस अधीक्षक अउ चार पुलिस रेंज के आईजी बदल दे गे हे। संतोष कुमार ल रायपुर के नवा पुलिस अधीक्षक बनाए गे हे। प्रदेश म समर्थन मूल्य म धान खरीदी के काम काली देर संझा तक पूरा हो गे हे। ए बखत करीबन 145 लाख मीट्रिक टन धान के खरीदी करे गे हे, जउन ह छत्तीसगढ़ राज्य निर्माण के बाद ले सर्वाधिक मात्रा म धान के खरीदी के नवा कीर्तिमान रचे हे। रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह आज पूरा बछर के दौरान रेलवे म होवइया भर्ती के कैलेंडर जारी करे हे। एखर अनुसार जनवरी-फरवरी म सहायक लोको पायलट अउ अप्रैल ले जून तक तकनीशियन संग आने-आने पद म भर्ती करे जाही। अउ कांकेर जिला म सुरक्षा बल ह दू झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। ए दूनों माओवादी ऊपर 5-5 लाख रुपया के इनाम रहिस। ये रहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।